अस्सलाम वालेकुम। अच्छा, अॼु जो असांजो टॉपिक आहे स्क्वायर रूट। ठीकु आहे, सिंधी में पाण हिनखे चवंदा आहियूं ॿियो मूल। मुंहिंजे ख़्याल में LCM ऐं HCF पाण कवर करे आया आहियूं। हाणे पाण सिखंदासीं स्क्वायर रूट। ठीकु आहे, हाणे पहिरियों इहो जेको बि टॉपिक आहे या इहे रेलिवेंट जेके टॉपिक्स आहिनि उन में सभिनि खां पहिरियों हुयो फैक्टराइज़ेशन। असां उहो सिखी आयासीं, यानी कि जुज़ा लहणु। उन खां पोइ ॿिए नंबर ते हुयो LCM, यानी कि नंढी आम बनिस्पत। ठीकु आहे, ऐं उन खां पोइ हुई HCF, यानी कि वॾो आम पूरो वंडीदड़। हाणे इहे टे टॉपिक असांजा कवर थी विया आहिनि। हाणे असांजो टॉपिक जेको आहे चौथे नंबर ते उहो स्क्वायर रूट आहे। ठीकु आहे, अचो त हाणे स्क्वायर रूट सिखूं था पिया। हाणे मिसाल था वठूं, तव्हांखे चयलु हूंदो 64 जो स्क्वायर रूट मालूम कयो। ठीकु आहे, हाणे साॻियो ई तरीक़ेकार आहे जीअं असां जुज़ा लहंदा आहियूं। ॿिनि जो खोड़ो 3 दफ़ा, चइनि जो खोड़ो 2 दफ़ा। ठीकु आहे, टोटल 32 दफ़ा। ॿिनि जो खोड़ो वरी घणा दफ़ा वेंदो? 16 दफ़ा। इहो बार बार रिपीट करण जी ज़रूरत न आहे, पाण पढ़ी आया आहियूं बार बार। ॿिनि जो खोड़ो 4 दफ़ा, ॿिनि जो खोड़ो 2 दफ़ा ऐं ॿिनि जो खोड़ो 1 दफ़ो। ठीकु आहे, साॻियो तरीक़ेकार फॉलो करे हाणे जेके जुज़ा निकिरी आया आहिनि, हे जेको आहे सो हे ॿिए मूल जी निशानी हूंदी आहे। यानी हिन मतिलबु आहे चयलु हूंदो आहे त 64 जो स्क्वायर रूट कढो। ठीकु आहे, हाणे असां छा कंदा आहियूं, जेके जुज़ा निकिरी आया आहिनि हे हिन पासे ॾऊं, इहे सभु असां हिन अंडर रूट जे हेठां रखंदा आहियूं। ठीकु आहे, 2 जेको आहे सो उहो घणा दफ़ा आहे? 6 दफ़ा आहे। 2 × 2 × 2 × 2 × 2 × 2 1 2 3 4 5 6 टोटल जेको आहे सो 6 दफ़ा अची वियो। हाणे रूल हिते यादि रखो त जॾहिं बि हिते जेका जोड़ी हूंदी आहे न, उन मां 1 दफ़ो 2 ॿाहिरि निकिरंदो आहे। जेका बि जोड़ी हूंदी, मिसाल हिते 2 जी जोड़ी आहे, हाणे अंडर रूट मां ॿाहिरि निकिरी ईंदो, हिन जो मतिलबु आहे 2 ॿाहिरि निकिरी ईंदो। ठीकु आहे, वरी हितां हे 2 जी जोड़ी आहे, हितां बि 2 ॿाहिरि निकिरी ईंदो, वरी हे 2 जी जोड़ी आहे, वरी हितां बि 2 ॿाहिरि निकिरी ईंदो। हाणे अंडर रूट जी जेका निशानी हुई हीअं वारी, इहा न ॾींदासीं। हाणे असां हिनखे ज़र्ब कंदासीं, थी वेंदो 2 × 4 4 × 8। इन जो मतिलबु आहे 64 खे जेकॾहिं असां 8 जे बराबरि रखूं, ठीकु आहे, त हे इन जो मतिलबु आहे 64 जो हे स्क्वायर रूट जी निशानी आहे। 64 जो ॿियो मूल 8 जे बराबरि थींदो। चेक करण जे लाइ इहो तरीक़ेकार आहे त इन 8 जेको जवाबु आयो आहे, यानी कि ॿियो मूल निकितो आहे, इनखे इन सां ई ज़र्ब कंदासीं, ॾिसंदासीं 64 अचे थो। 8 × 8 = 64। इन जो मतिलबु आहे असांजो जवाबु बिल्कुलु सही आहे। हिकिड़ो ॿियो एग्ज़ाम्पल ॾियां थो, पोइ तव्हांखे अञा वधीक क्लियर थी वेंदो।